ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री लक्ष्मी नारायण स्तोत्रम्। चक्रं विद्यावर घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्र गदा पद्मा कुम्भाधर्ष भाग्यपुस्तकम् विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे। विद्युत्प्रभाश्लिष्ट घनोपमानो शुद्धाशये बिम्बित सुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयुतं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्यदुःखस्थिदारकाभ्यां दयैव दूरीकृतदुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तव्रजागौगविदारकाभ्यां श्रेयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां अङ्घ्रिद्वयाभर्यचककल्पकाभ्यां मोक्षप्रदा प्राक्तनदाम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत् स्तोत्रं लक्ष्मी नारायणाष्टकम् ऐकामुष्कि सुखं भुक्त्या च लभते अमृतम्। चक्रं विद्यावर घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्र गदा पद्मा कुम्भाधर्ष भाग्यपुस्तकम् विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे। विद्युत्प्रभाश्लिष्ट घनोपमानो शुद्धाशये बिम्बित सुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां
सम्पत्सुखानन्दविधायकाभ्याम् भक्तावनानारतदीक्षिताभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विसावतारान् सरसं ददद्भ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयुतं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् दारिद्र्यदुःखस्थिदारकाभ्यां दयैव दूरीकृतदुर्गतिभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् भक्तव्रजागौगविदारकाभ्यां श्रेयासयोद्धूतरजस्तमोभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्घ्रिद्वयाभर्यचककल्पकाभ्यां मोक्षप्रदा प्राक्तन दाम्पतीभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मी नारायणाष्टकम् ऐकामुष्कि सुखं भुक्त्या च लभते अमृतम् चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुग्मम् दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाच्यलक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदा पद्मा कुम्भादर्शभाग्यपुस्तकम् विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे विद्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानो शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्याम् शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विसावतारान् सरसं ददद्भ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयुतं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् दारिद्र्यदुःखस्थिदारकाभ्यां दयैव दूरीकृतदुर्गतिभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् भक्तव्रजागौगविदारकाभ्यां
श्रियासयोद्धूतरजस्तमोभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्याम् पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्घ्रिद्वयाभर्यचककल्पकाभ्याम् मोक्षप्रदा प्राक्तन दाम्पतीभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रम् लक्ष्मी नारायणाष्टकम् एकामुष्कि सुखम् भुक्त्या च लभते अमृतम् चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुग्मम् दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाच्यलक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदा पद्मा कुम्भादर्शभाग्यपुस्तकम् विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे विद्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानो शुद्धाशये बिम्बित सुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानो लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्याम् शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् सम्पत्सुखानन्दविदायकाभ्याम् भक्तावनानारतदीक्षिताभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विशावतारान् सरसं ददद्भ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्याम् नारं सदा पालयुतं पराभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् दारिद्र्यदुःखस्तिदारकाभ्याम् दयैव दूरीकृतदुर्गतिभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् भक्तव्रजागौगविदारकाभ्याम् श्रियासयोद्धूतरजस्तमोभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्याम् पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्घ्रिद्वयाभर्यचककल्पकाभ्याम् मोक्षप्रदा प्राक्तन दाम्पतीभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रम् लक्ष्मी नारायणाष्टकम् एकामुष्कि सुखम् भुक्त्या च लभते अमृतम् चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुग्मम् दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं
पुण्डरीकाच लक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्र गदा पद्मा कुम्भाधर्ष भाग्यपुस्तकम् विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे विद्युत प्रभाश्लिष्ट घनोपमानो शुद्धाशये बिंबित सुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानो लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविदायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयुतं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्य दुःखस्तिदारकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्त व्रजागौग विदारकाभ्यां श्रेयासयोद्धूत रजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्घ्रिद्वयाभर्यचककल्पकाभ्यां मोक्षप्रदा प्राक्तन दाम्पतीभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मी नारायणाष्टकम् एकामुष्कि सुखं भुक्त्या च लभते अमृतम् चक्रं विद्यावरघटगदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाच लक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्र गदा पद्मा कुम्भाधर्ष भाग्यपुस्तकम् विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे विद्युत प्रभाश्लिष्ट घनोपमानो शुद्धाशये बिंबित सुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानो लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविदायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च
विसावतारान् सरसं ददभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयुतं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्य दुःखस्तिदारकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्त व्रजागौग विदारकाभ्यां श्रेयास योद्धूत रजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्घ्रिद्वयाभर्य चककल्पकाभ्यां मोक्षप्रदा प्राक्तन दाम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मी नारायणाष्टकम् एकमुष्कि सुखम् भुक्त्या च लभते अमृतम् चक्रं विद्यावर घटगदादर्पणं पद्मयुग्मम् दोर्भिर्भृत्सुरचरितनुं मेघविद्युन्निभावम् गाढोत्कण्ठं विवशमनिशं पुण्डरीकाच्यलक्ष्म्यो एकीभूतं वपुर्वतुः वः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्र गदा पद्मा कुम्भादर्श भाग्यपुस्तकं विवृतं मेघचपलवर्णं लक्ष्मी हरिं भजे विद्युत प्रभाश्लिष्ट घनोपमानो शुद्धाशये बिम्बित सुप्रकाशो चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणे प्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविदायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विसावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां चेराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयुतं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्य दुःखस्तिदारकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्त व्रजागौग विदारकाभ्यां श्रेयास योद्धूत रजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोत्पलाभा भवपुरधराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां
नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्घ्रिद्वयावर्यचककल्पकाभ्यां मोक्षप्रदा प्राक्तन दाम्पतीभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत स्तोत्रं लक्ष्मी नारायणाष्टकम् एकामुष्कि सुखं भुक्त्या च लभते अमृतम्।